ओम वासुदेवं हृषिकेशं वामनं जलसायिनं जनार्दनं हरिकृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वाराहं पुंडरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकं अव्यक्तं शाश्वतं विष्णुमनन्तमजम्भ्यं नारायणं गदाध्यक्षं गोविंदं कृतिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेतारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शंखपाणिं नरोत्तमं वैकुंठे दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं विक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नंदिकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मंगलं मंगलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णुमानंद वसुदेवजं हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसंकाशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहु कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानंद परमं प्रभुं योगीशं योगनिष्णातं योगिनं योगिरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुं इति नाम शतं दिव्यं वैष्णव खलु पापहम्। ओम वासुदेवं हृषिकेशं वामनं जलसायिनं जनार्दनं हरिकृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वाराहं पुंडरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकं अव्यक्तं शाश्वतं विष्णुमनन्तमजम्भ्यं नारायणं गदाध्यक्षं गोविंदं कृतिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेतारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शंखपाणिं नरोत्तमं वैकुंठे दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं विक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नंदिकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मंगलं मंगलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णुमानंद वसुदेवजं हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसंकाशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहु कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानंद परमं प्रभुं योगीशं योगनिष्णातं योगिनं योगिरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुं इति नाम शतं दिव्यं वैष्णव खलु पापहम्। ओम वासुदेवं हृषिकेशं वामनं जलसायिनं जनार्दनं हरिकृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वाराहं पुंडरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकं अव्यक्तं शाश्वतं विष्णुमनन्तमजम्भ्यं नारायणं गदाध्यक्षं गोविंदं कृतिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं
वेतारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठे दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं विक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दिकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णुमानन्द वसुदेवजं हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुकुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानंद परमं प्रभुं योगीशं योगनिष्णातं योगिनं योगिरूपिणं ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुं इति नाम शतं दिव्यं वैष्णव खलु पापहम्। ओं वासुदेवं हृषिकेशं वामनं जलसायिनं जनार्दनं हरिकृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुमनन्तमजम्भ्यं नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कृतिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेतारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठे दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं विक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दिकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णुमानन्द वसुदेवजं हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुकुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानंद परमं प्रभुं योगीशं योगनिष्णातं योगिनं योगिरूपिणं ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुं इति नाम शतं दिव्यं वैष्णव खलु पापहम्। ओं वासुदेवं हृषिकेशं वामनं जलसायिनं जनार्दनं हरिकृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुमनन्तमजम्भ्यं नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कृतिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेतारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठे दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं विक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दिकेश्वरं रामं रामं हयग्रीवं
भीमं रौद्रं भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मंगलं मंगलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णुमानंद वसुदेवजं हिरण्यतेरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुं संकाशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहु कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानंद परमं प्रभुं योगीशं योगनिष्णातं योगिनं योगिरूपिणं ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुं इति नाम शतं दिव्यं वैष्णव खलु पापहम्। ओम वासुदेवं हृषिकेशं वामनं जलसायिनं जनार्दनं हरे कृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वाराहं पुंडरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकं अव्यक्तं शाश्वतं विष्णुमनन्तमजम्भ्यं नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कृतिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेतारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शंखपाणिं नरोत्तमं वैकुण्ठे दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं विक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दिकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मंगलं मंगलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णुमानंद वसुदेवजं हिरण्यतेरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुं संकाशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहु कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानंद परमं प्रभुं योगीशं योगनिष्णातं योगिनं योगिरूपिणं ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुं इति नाम शतं दिव्यं वैष्णव खलु पापहम्। ओम वासुदेवं हृषिकेशं वामनं जलसायिनं जनार्दनं हरे कृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वाराहं पुंडरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकं अव्यक्तं शाश्वतं विष्णुमनन्तमजम्भ्यं नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कृतिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेतारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शंखपाणिं नरोत्तमं वैकुण्ठे दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं विक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दिकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मंगलं मंगलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णुमानंद वसुदेवजं हिरण्यतेरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं
हिरण्यतनु संकाशं सूर्यायुत समप्रभं मेघश्यामं चतुर्बाहु कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानंद परमं प्रभुं योगीशं योग निष्णातं योगिनं योगिरूपिणं ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुं इति नाम शतं दिव्यं वैष्णव खलु पापहम्। ओम वासुदेवं हृषिकेशं वामनं जलसायिनं जनार्दनं हरे कृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वाराहं पुंडरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकं अव्यक्तं शाश्वतं विष्णुमनन्तमजम्भ्यं नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कृतिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेतारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठ दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं विक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दिकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मंगलं मंगलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णुमानन्द वसुदेवजं हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनु संकाशं सूर्यायुत समप्रभं मेघश्यामं चतुर्बाहु कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानंद परमं प्रभुं योगीशं योग निष्णातं योगिनं योगिरूपिणं ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुं इति नाम शतं दिव्यं वैष्णव खलु पापहम्। ओम वासुदेवं हृषिकेशं वामनं जलसायिनं जनार्दनं हरे कृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वाराहं पुंडरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकं अव्यक्तं शाश्वतं विष्णुमनन्तमजम्भ्यं नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कृतिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेतारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठ दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं विक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दिकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मंगलं मंगलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णुमानन्द वसुदेवजं हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनु संकाशं सूर्यायुत समप्रभं मेघश्यामं चतुर्बाहु कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानंद परमं प्रभुं योगीशं योग निष्णातं योगिनं योगिरूपिणं
ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नाम शतं दिव्यं वैष्णव खलु पापहम्। ओम वासुदेवं हृषिकेशं वामनं जलसायिनं जनार्दनं हरे कृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकं अव्यक्तं शाश्वतं विष्णुमनन्तमजं व्याम नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कृतिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेतारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठे दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं विक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दिकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णुमानन्द वसुदेवजं हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुं संकाशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहु कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानंद परमं प्रभुं योगीशं योगनिष्णातं योगिनं योगिरूपिणं ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नाम शतं दिव्यं वैष्णव खलु पापहम्। ओम वासुदेवं हृषिकेशं वामनं जलसायिनं जनार्दनं हरे कृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकं अव्यक्तं शाश्वतं विष्णुमनन्तमजं व्याम नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कृतिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेतारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठे दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं विक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दिकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णुमानन्द वसुदेवजं हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुं संकाशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहु कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानंद परमं प्रभुं योगीशं योगनिष्णातं योगिनं योगिरूपिणं ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नाम शतं दिव्यं वैष्णव खलु पापहम्।